जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के टीजर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम है डंस और ये डंस फिल्म में एक्टर यानी कि अभिनेता के रोल में बाड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। टोटल ये टीजर 59 सेकंड के बा और ये 59 सेकंड के टीजर देख के लागता कि 2025 में भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में भी ट्रेंडिंग में खेसारी लाल यादव होखे वाला बाड़न। कैसे कि जौन टीजर बा, टीजर के जौन प्रेजेंटेशन बा, जौना तरीका से फर्स्ट लुक प्रेजेंट कल गई बा, उ देख के लागता कि भोजपुरी के केजीएफ खेसारी लाल होखे वाला बाड़न। रोवा सब है कि टीजर कैसन लागल है अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताई। का ई जौन फिल्म डंस बा जौना के टीजर रिलीज कल गई बा, ये 2025 में भोजपुरी के बॉक्स ऑफिस पर जलवा जलाल बिखेरे खातिर खेसारी लाल यादव तैयार हो गई बाड़न। अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताए जा और वीडियो के लाइक करके खेसारी लाल यादव के ई टीजर के भरपूर सहयोग और सपोर्ट करब जा, जेकरा से पता चले कि टीजर ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के हा। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और फिल्म के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजिए। अगर ये वीडियो रोवा सब है यूट्यूब पर देखा था नहीं जाता तो आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दे जा। नमस्कार।